अरे दिल जे बनौलस हर पगल नु होई जानत रे भेवा हां गाना वाना बंद कर। हां ए घरी जानत रे नु फलानवा के मेहरारू एगो बिया और एगो चिलानवा के शिव चर्चा करत तारी सो और शिव चर्चा के नाम पर जाने का घरे बस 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 शिव चर्चा ना ओकनी के आइटिंग बाप रे बाप तोर माथा फट जाई। हो भाईवा सही बात बा भैया बा सही कैसे बात बा बना उ शिव चर्चा ना उ भातर चर्चा करत तारी सो तू उहे तो हमू तोरा के समझावत तनी आ एकानिक में गोल बना ले बड़ी से एगो टीम अपन टुक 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 पीटा तारी सो ई देख शिव चर्चा के कहानी हम बताओ तनी बहुत बढ़िया से जानता है। पहले गोल बना ले तारी सो ए फलानी अब तू गावे लू बढ़िया हां को गीत याद बा 5 गो अब बढ़िया बढ़िया भजन गावे ले रे ना रे और सुन रे देखा हमरा जे तू रह जाई हऊ लक्षणा बोके ना रह दिहल जाई ना बाबा नामा बोके है हां ना तो ले लिया गए पैसा। इधर शिव चर्चा में जे ढोलक जल बजावत जे नाचता पैसा मिलत भाई मिलत नहीं है हां मिलत न पैसा। हां 2 रुपया के लसीदाना ले लो 5 रुपया का अगरबत्ती हर भोला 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 हर हर चालू हो जाता है। तो ओकरा बाद क्या होता है कि एगो टोला में 5 गो टीम बनता है। अब देखो ओकरा में जाए के भोर में भतार उतर के तो मारे खाना पीना पक्का ना नती दारू पियस चाहे मूत पियस चाहे कहीं सूत रहस उनका के केहू पूछे वाला नहीं एकदम बेवड़ा जहाँ अइले कहाँ जाते रू नती बोल बा अभी शिव चर्चा पर जाता नहीं भगड़ा तो भांग दे तोहरे के अभी शिव चर्चा बाकी बा तो लेने भतर चर्चा चालू कर दे हां जाई देवता जाएंगे आ जाता ना माने फाटा माने बाड़ी सो हां फलानवा के शिकायत चिलानवा के शिकायत उ गुरु बहाना बाड़ी लो माने कि पति के जौनो एक पैसा की इज्जत नहीं से करत उ गुरु जी के बहिना बाड़ी लो गुरु बहाना बाड़ी लो। अरे तू पहले पूजा पाठ करे तो सीख अगर तारू तू कर धोवे सीख ओकरा बाद लीला चल जहन सब आगे कुछ फोटो वोटो रख के ढोलक झाल रख दिहन सब अपन श्री गुरु के चरणों में प्रणाम है 3 गो काजन कौन कौन वचन याद बा आपके ना हमारा तो नहीं याद पहले में 2 आ तीसरे में का बानू हो अर्जुन का जाने तोहरो तो मेहरारू जाते भी देख मोगड़ा प्यार है एकर मेहरा तो सबसे पहले जाले हम देखले बानी नु 4 बजे भोर हरिया में निकल जाती है शिव चर्चा करते हो कि दोसर चर्चा करत होई रे मर्दे जाते नहीं थे हे अर्जुन 4 बजे भोर में कौन पीता अर्जुन बजे भोर में होला नु हां चालू होला का 3 घंटा चलेला सही बात आ सुना ओकर आगे बा कहानी का बा बुझे हन स बजे हन स ओकरा बाद देखाई एगो आई 10 रुपया दी एगो के गावती तब ना के ये तो बजावत ये तो 10 रुपया मिलता हम नाचब तो को रुपया मिले देखो ए फलाना उठा ना जाना जा जा नाचो नाचो बजाओ अरे भोला बोला बोला रो तले एगो आई नाच के 100 रुपया दिहल तले पीछे गद हो गई तले पीछे वाली उठल नाच जो देखा तारे पड़ोसी नाचतिया जो माने हमार पार्टी दबातिया अब तू खड़ा हो ख केहू ना तोरा के 200 मिल जाई हां तो ऊ जे मार है लुगा त हर भोला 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 हर हर तो मेरे पैसा गिरे लागल झर झर हर भोला बोला हर हर इहे तो शिव चर्चा बा भैया अर्जुन के डांस देखले बा भातार के बुरु बक आ नाचे नहीं सकै से नाचे के तो लूर बा ना आ एगो एक दुगो यहां से नु मेहरारू के डांस बुझाता कि पूरा दूर बाहर दिया देखा संस्कारी बन जा शिव गुरु के भक्त बन हां नाच नाच के ओकरा बाद देखो एगो आवेली से दुना हाथ उठा दियो से देखो और मेहरारू के नाच आई दुना हाथ में उठा के बाप रे भगवान हम सिलेंडर करतानी जतना जवानी बा घोर के पी जा सब शिव जी के हां सब हाथ उठा के सिलेंडर ए शिव गुरु अब हम नाचतानी पहले के रामायण में रहला कुछ परी लोग नाचत रह छम छम आज को परी लोग के देखो ई परी लोग बाड़ी लोग आज के तो परी लोग झमकाही में मैं खराब कर देता रही लोग
पहले के एगो अप्सरा मेनका रहे हाँ हाँ कि एक से एक साधु के तपस्या भंग कर देते रहे हाँ और आज कल के मेनका वाली लो कि घरे में आग लगा देते रही लो। ई मेनिका ना होइलो ई पेनिका होइलो। पूजा के सुपने खावा के तनी तनी लक्षण एहनी में पड़ गेल बा। और गइल भाई संस्कार शिवचर्चा कर अच्छा मन से कर। हम का कहते नहीं पति के देखो पति के मानो पूज भगवान के मानो कहत नहीं कि मानत बाकी मनबू वो तरीका से। अरे नतिया बताओ आज के कमाई ते काहे पियले है कहाँ उड़ैले है कौन सती रखले बड़े अपने साथ को भतार लाइन लगले बड़ी से लाइन में एगो पे एगो पे एगो आ एने भतार पर मार कणैया होखल बा जान तारू हो सखी। हम तो अपना भतार के नतिया के ध्यान रखेनी बहुत बढ़िया से जान ये तो बात शिव चर्चा के नाम मतलब बहुत खराब चीज बा।